हेलो जी, राम राम भाई सारया नै, हैप्पी रक्षाबंधन। तो भाई ये वीडियो है 9 तारीख की, 9 अगस्त की। तो भाई मैं उठ के आज जल्दी उठी थी और उठ के ना अपने काम का लाग गई थी जल्दी जल्दी। और भाई मैं न्यू ये बात कहूँगी, सुथरी ढाल जाइयो और आराम तै जाइयो और राजी खुशी पोंची बंधवा के अपने घर नै उल्टा आ जाइयो, क्योंकि भाई आज जाम जुम भी घणा पावैगा, तो बखत बखत उठ के सब कोशिश करेंगे ले जावां अपने भाई हर का पोंची बांधा का। जिस तरह हम बाट देखां हां भाई अपने भाई के पोंची बांधण की, अक हमने कोई बुलावैगा, इस तरह है तो भाई, भाई भी तो बाट देख, भाण बाट देखै तो भाई भी बाट देखै कि मेरी भी भाण आवेगी और पोंची बांध के जावेगी। भाई त्योहार है, मनाया करो त्योहार नै त्योहार की ढाला, त्योहार नै त्योहार की ढाला ही मनाया करो। तो भाई मैं अपने उठ के ना जल्दी जल्दी काम करण लाग रही हूँ, क्योंकि जल्दी काम कर लूँ फिर मेरी भी ननद आवैगी। मैं मेरी ननद नै भाई इतना काम कर लूँ, नहा धो लूँ, इसी भुंडी सुंडी नहीं पाऊँ। मैं कह ले मैं फटाफट काम कर लूँ, मेरी ननद आवै इतने मैं रोटी सब्जी बना लूँ, झाड़ू पोछा कर लूँ और नहाण की भी तैयारी है। और मैं झाड़ू काढण लाग रही हूँ खड़ी खड़ी, क्योंकि बाहर बारिश आ रही है तो थोड़ा थोड़ा गिल्ला हो गया था। तो मैं बाहर बारिश में बाहर नहा आई थी और फिर नहा धो के कपड़े बदल के नै मैंने सब्जी बना ली थी और हलवा बनाने की लाग रही थी और रोटी बनाऊंगी। और मैंने चावल भी बनाए थे, छोले बनाए थे, तो म्हारे चावल जरूर बण्या करै, थोड़े से हमने चावल बना लिए थे, थोड़ा सा हलवा बना लिया था। और भाई नहा धो तो मैं लिए थी, जब तक मेरी ननद आ गई थी, मैंने सारी तैयारी कर दी थी, अपना सारा सुथरा घर कर लिया था। और न्यू ना कहोगी ननद आण का ना भाभी काम का लाग रही, अवकाश कोन्या बैठण का, तो मेरी ननद आई तो ना मैंने सारा काम कर लिया था। फिर हमने भाई सुथरे से नहा धो के तैयार होकर नै पोंची बंधवाण लाग गए थे। फिर इसने अपने भाई का पहला टिक्का करया, फिर मेरा टिक्का करया। यो एक त्योहार इसा हो है जिसमें पति पत्नी कह ले, चाहे इसकी भाई भाभी कह ले, भाई साथ में पूजा होवै है, मतलब औरत की भी साथ में, हस्बैंड के साथ में पूजा करी जा है, ना तो ना होती है। एक त्योहार पे देखो म्हारी कितनी वैल्यू हो जाए, न्यू कहो हो ना, एक औरत की वैल्यू ना होती, वैल्यू ना होती, तो देख लो थम अपनी वैल्यू खुद जान लो। न्यू मत कहा करो, म्हारी वैल्यू तो म्हारे अपने हाथ में हो है। तो मेरी ननद म्हारी बराबर आरती करण लाग रही थी, मन्ने बहुत अच्छा भी लाग रहा था और मन्ने शर्म भी आण लाग रही थी। मेरी ननद ने मेरे आगे घणी थाली घुमा दी, तो मन्ने थोड़ा उसा लगा, थोड़ी शर्म आ गई मैं। फिर इसने अपने भाई के माथे चावल लाए, फिर मेरे भी माथे चावल लाए, टिक्का लाया, आरती करी। बराबर मान्ने जावां है, ये मन का बहम हो है, न्यू हो है, न्यू है। भाई कई बार हालात इसे हो जाए, बिगड़ जाए, पर सुधर भी जा है। इसने फिर अपने भाई के राखी बांधी, मैं भी बाट देखण लाग रही थी, मेरे भी बंधेगी राखी। तो भाई मेरा वारी नंबर आया करे, मतलब लुगाई आदमी के पीछे होया करे, कहावत शुरू तै है, न्यू कोन्या इब की है। तो इसने अपने भाई का पोंची बांध के मेरा भी नंबर आ गया, तो मैं बड़ी खुश हो रही थी। और मेरी ननद ने मेरे भी राखी बांध दी थी और मैं मन मन बहुत खुश हो रही थी। पीछे मेरी बेटी बैठी बैठी देखण लाग रही थी कि म्हारी बुआ म्हारे भी राखी बांधेगी। तो अब राखी बांधण लाग रही है। देखो भाई, त्योहार मनाया करो सुथरी ढाल, त्योहार नै त्योहार की ढाल। अपनी ननदां नै बुलाया करो और आप भी जाया करो। मैं भाइयां तै भी न्यू रिक्वेस्ट करूँ भाई, कुछ ना होता, एक बार थम फोन कर लिया करो, भाण कुछ ना होता, थम भी बिना बुलाए चले जाया करो। पोंची तै बांध के आणी है, पोंची बांध के आ जाया करो, कोई बुलावे चाहे ना बुलावे। फिर इसने अपने भाई का मीठा मुंह करवा दिया लाडू तै, फिर मन्ने भी मीठा मुंह कर लिया। फिर आ गया था मेरे बड़का का नंबर, यानी कि इसकी भतीजियां का। फिर इसने अपनी छोटी भतीजी का राखी बांधी। और या है भाई मेरी छोटी बेटी टीना, थमने ब्लॉग्स में देखते होगे तो बेरा भी होगा, क्योंकि मेरा दो बेटी हैं और ये टीना है जो छोटी वाली है, और उधर बैठी ये खुशी है बड़ी वाली। इसने अपनी दोनों भतीजियां का राखी बांधी, जब तक मैं थोड़ी थोड़ी इमोशनल हो चुकी थी। पता नहीं, एक त्योहार इसा आवै है, इस पे इमोशनल हो ही जाऊँ मैं थोड़ी ही बहुत, ज़्यादा नहीं, थोड़ी बहुत। और मेरी बेटी दोनों राखी बंधवाण लाग रही थी अपनी बुआ और धोरै, और मैं बैठी बैठी देखण। राखी तो दो तीन लिया है। टिक्का कति लंबा कर दिया ऊपर तक। इतना बड़ा वाला किस काम का है? ऊपर नहीं लेगी। बस थोड़ी और जान दे। समझ, देख, बस समझ में भी गया था। अरे ना। तो हाँ, जा लिया, तो ऊपर से ही। एक मांग में तू लगा देगी मैं। इससे सारे इससे बंद हो गया। एक हाथ खाली रहेगा मेरा। ये तन्ने बांधी होगी, मानसीपुर का मेरे ख्याल में चाचा है। मेरी इनका ठीक है। नहीं। इनकी होगी खुशी का। हाँ, तीन ना बांधी। क्योंकि बुआ नहीं आई पिछली बार कोई सी। हमारी ऐसे तो नहीं थी। बुआ ने तो क्या मतलब हुआ? तो राखी कौन बांधेगा? हाँ, तो तूने बांधी थी के कुछ दिन ना बांधी थी? तूने बांधी थी चाचा पिछले साल। ये तो हमारी नहीं है, ये तो हमारी नहीं है। क्या ना चाचा की तो बंधवा मन्ने बांधी थी सब। है चाचा। ना जाओ, फिर ना जाओ, अरे, हाँ। छोड़ के तैयार हो गई। तो नहीं वहाँ तो बैठ गए। फिर लगा दो। चार लगा हुई पापा के। लगा तो दी, इतने सारे लगा दिए। चिट्ठी दे। भगवान तुझे सद्बुद्धि दे, अच्छे नंबरों से तुझे पास करे भगवान। भगवान तेरा खुशी डॉक्टर बने, अतीना का इलाज करे। टीना ने क्यों बीमार करो? टीना का बढ़िया। अरे टीना है भाई का। दो बार काट। 100 दे दिया, 50-50 कर लेगी दोनों। ना जी, जी, दे। अच्छा, किसी का मान जा। ले, बदला बदला कर ले नोट को बस। ये ले। बस। ले, राजी हो जाओ। दोनों 50-50 से। ए सीमा, फिर हम के देगा तूने? हम के देगा ले? रुक जा, मान जा, हम अपना हिसाब से काम कर रहा था। देख हिसाब से काम। ठीक है, बात ना करे, पता बात रखिए, बहुत सही है। हाँ। इतना तो देख। आजा मम्मी। उधर क्यों भाग गए इतने कोने में? तो भाई, हम रोटी राटी खा के हम चाल पड़े हाँ नजफगढ़। नजफगढ़ यानी मेरी छोटी बहन रहती है, उधर जाऊँ हूँ मैं, क्योंकि मैं उसका राखी बांध्या करूँ। तो मैं उड़ै जाण लाग रही हूँ। रोटी खा आई थी और लत्ते बदल आई थी, तैयार हो आई थी। मका ले इब हम चाल पड़े हाँ। तो बारिश की वजह से ना इबकी बार थोड़ा लेट सेट काम हो गया। पता ना, सुबह तो बारिश होए गई और फिर तैयार होण में थोड़ा टेम लग गया जाए। जब तक हम नजफगढ़ पहुँच गए थे, नजफगढ़ पहुँचे तो देख लो, यो तूड़ा मंडी तै ले और दिल्ली गेट तक जाम लाग रहा है भाई, घणा कसूता आखर जाम फंसा पड़ा था। दिखा दे, यहीं से दिखा दे, दिखा, दिखा। सही से। गेट बंद करो तो उधर ठीक है, बाल पकड़ के फिर बांध देंगे। उधर लाइट से इतना लाइट की मेरे को ब्लर हो जाओ वीडियो। हाँ, देखिए, ब्लर आ रहा है बाहर से। पहले आरती करते, फिर राखी बांधते हैं। पहले आरती। कुछ करो। अरे, तो फिर तुम तीनों जाओ, हमें क्यों इंक्लूड कर रहे हो? चलो, एक मिनट, एक मिनट। ये भी तो तुम्हारे साथ रहना चाहती है। ये डिस्कस करेंगे इसके बाद। तीनों सेम शर्ट में कितने सुंदर लग रहे हैं। खुशी, टीना और दीदी चले जाए तो सही रहेगा। मेरे खुशी, टीना और दीदी चली जाए तो सही रहेगा। रतन। मतलब तुम लड़के लड़के खागड़ खागड़ रहना चाहते हो यहाँ पे, हैं? और क्या? तुम बड़े बस कर, दो दो बार कर दे। बस तुम तो भगाना चाहते हो दीदी को। इनके बाल पकड़ के दे दे मारने इन्हें। इतने बस। बार बार तू इधर, तू लग जा। हाँ, बाल पकड़ के। टीना लग जा, मोटी मोटी लग। जैसे टीना, टीना, उसका बांध, बांध दो। फर्स्ट में, फर्स्ट में। कहाँ से बैठाया? यहीं से तो बैठाया होगा। खैरा मोड़ से बैठा दी। दासा पटरी पे बिठा दिया। अच्छा, बस आ गई थी। अरे तो दादा स्टैंड से बिठा देता, वही तो तेरे को बोला था। कौन रह गई टीना? फोन आ लिया तो बुआ कित होगी, बुआ जाम में फंसी पड़ी, बुआ का प्लान था, जल्दी जल्दी उठा कर इसने नहीं बांधी बेटा। चली जाऊंगी, बुआ का सारा प्लान फैल हो गया। एक तो तड़की मींह आ गयो सारा, एक तो मींह की वजह तो हो गयो। मींह की वजह से हम कुछ लेट हो गए, कुछ माँ को लेने चले गए। और कुछ जाम की, सबसे ज्यादा जाम की वजह से। हाथ धो। आ, मुंह बांध। मम्मी। हाँ। मम्मी है, बोलो मम्मी। हाथ नहीं दे। क्या कर रहे हैं? दे नहीं रहे, देखना। ले। ले, हाथ ले। हाथ पर खींच ले टीना। ले, हाथ। ना, हाथ पकड़े होती है, बाल पकड़े खींचा, पाछा करना चाहूँ। लॉटरी लगी। लॉटरी। पापा ने नहीं बनवाई राखी। पापा हैं। तेरे पापा की भी यही बांधना दिन वाली। नहीं भाई, तीन ही लाई थी मैं तुम्हारी। ओ, मानसी को तो सुबह का देना ही भूल गई पैसे। मानसी, तेरे को तो सुबह देना ही भूल गई। चाचा कह रहे तेरे उधार है। अच्छा, बोल दिया था चाचा ने ये? 15 तारीख के बाद मिलेंगे। आपने गिफ्ट खोल लिया? हैं? गिफ्ट। नहीं, इसने मेरे राखी का बांध दिया अभी। किसका है? आपका। मेरा भी गिफ्ट है? हाँ, मैं लाया हूँ। मैं लाई सै तेरा गिफ्ट। देख, अब पीछे मानसी मम्मी और मौसी बैठ गई, उसके बाद फिर तुम तीनों को गोदी में बिठाएंगे, फिर वो दुखी होना नहीं हुआ। नहीं जाएगा, मैं भी नहीं जा रही बात। और क्या? तू तो चले जा टीना, दीदी और तू चले जा। दीदी और तू चले जा। नहीं जा रही, जा रही है। नहीं जा रही। दीदी जाएगी। तू तो बनाने डेयरी में रहोगी, ये उरे रहेगा। दीदी। ये भी गए उरे रहोगी, डेयरी में क्यों रहोगी एकली? आज एकली कित रहोगी? क्या रहोगी जब भी ये एकला, ये अपने अपने फोन में बड़ा रहोगा रे। हाँ, तो एकली थोड़ी ना रहोगी, इनकी गैल रहोगी अभी। एकली क्यों रहोगी? उत घर ने कौन सा मारे? अरे इनकी गैल चल जाओगी जब भी तो कम उतराए रहोगी, ये अपने फोन में पड़े रहोगे। एक दिन तो साहिल तो कह रहा था, "मम्मी, हम सब चलेंगे।" एक सीट है। पहले भी सब ले गई थी। हाँ, अब मेरा घर है। साहिल सागर था दोनों। जाना है। ये लोग भैया गाड़ी चला के लेके जा रहे थे। ऐसी कुछ बात नहीं हुई थी। ऐसी हुई थी। कल भी देखो पता नहीं था भैया जाएंगे नहीं, कल तो कल तू पहला था। हाँ, जब बात हुई थी जब। मम्मी ने बोला ऐसी बात नहीं हुई है। मम्मी ने बोला। कोई नहीं, जब खुशी थी ना कि कल चले एक दिन भाई अक्सर आसने जा रहा तो। अरे जाओ, और कौन जाता? जाओ, और कौन जाओ? हाँ। मैं ना जाता। आप जाओगे। तू ना जाओ? अरे जाओगा। अरे तू चल, अरे जाओगा, चालो सारा। मामा के जाना पड़ेगा। ना, ना, ना। क्यों? ना, ये अपना गाड़ी चल ले, ना मेरा पाओ। चल हर्ष, तू चल। तो इनको पता है सारा। ना भाई, मन्ने तो कती नहीं बेरा, मैं झूठ बोल के ना ले जाऊं। सारा रास्ता पता। मन्ने तो कती नहीं बेरो। आपने बोली थी राजू भाई की चलो मैं चल लूंगा अगर। अरे 6 बजे, 6 बजे पाछे मन दिखता भी कोनी। रात में तो तेरे चाचा उल्टो ना आ सके, चलो तो दिन में तो चलो भी जाओगे। कादर खाना खाने बंद है क्या? क्यों रात में तो नहीं दिखता? अरे रात ने तो लाइट जला पाते तेरे चाचा ने रात डबल दिखे से। इसमें सारे क्या वाला दो? बंद कर लो। 6 बजे पाछे मन दिखता कोनी। चलो, चलो। चलो, चलो। रेडी। बैठ लो, चलो फिर साइड दे। चलो मम्मी, चलो। हाँ, चलो। गाड़ी खड़ी है जैसा वाली। दुकान में जानी पड़ेगी। तू लिया इतना? गाड़ी लिया पैसा। तू लिया होगो? पेपर अंजाम देना पड़ेगा, वो माने तू मानते जा। मैं तो लेके जाएंगे। और तू लिया जा, खा के जा। मैं तो भैया लेके जाएंगे। तो लिया जाओ फटाफट खा के। के? एक काम करो, पहले खैरा मोड़ पहुंचो, इतने हम गाड़ी निकाल। अरे, वो पापा ने कही थी कि गाड़ी, बाइक खड़ी है, बाइक ले जाओ, बाइक उधर दुकान पे छोड़ो, चाबी दो पापा को। अच्छा, उधर से ही जाना है क्या? वाली बात है ना। खैरा मोड़ से ही जाना है क्या? वही रास्ता है क्या? अरे, बीच में। अच्छा, चलो फिर उरान लेके के करो, वो तो चलो, बात सही कहो सी तो। और अगर नहीं चलना तो फिर मैं गाड़ी ले ना, उते चला जाऊंगा। वही मैं कह रहा हूँ। उरले आओगो। मौसम तो बढ़िया हो ही रहा है। मौसम तो बढ़िया हो रहा है, हमने ना लगा गर्मी गुर्मी तो। चलो पैदल। जाना तो दिक्कत तो है। किस तरफ से? इस तरफ। बेचारी पहले गोदी से मानसी ऊपर गिर तो भी किम बात बने। पोज में ना खड़ा सुतरा। तो भाई हम पहुंच गए थे पेट्रोल पंप पे, नजफगढ़ आले पे, तो हमने उड़े घलवाया पेट्रोल पंप। और देखियो तुम ब्लॉग्स देखो, हम गाड़ी में कितने थे गिण के कमेंट्स में ज़रूर बताना, हम गाड़ी में कितने आदमी बैठे थे। तुम सोच भी नहीं सोचते, हम तेरी सोच से भी बाहर गाड़ी में बैठे थे। और फिर पहुंच गए थे भाई हम अपने गांव की सीम में पटौदी। वहाँ जाके लिए, ये है मेरी बड़ी बहन और ये है बड़ी बहन का बेटा। वहाँ जाके हमने ली मिठाई बीकानेर वाले से। देखो भाई, डिस्काउंट कौन सी बर्फी चाल रही है? डिस्काउंट कौन सी बर्फी चाल रही है? तो सबके लिए डिस्काउंट आता है। रुक जा, कौन सी डिस्काउंट है? अरे, आपके लिए सब डिस्काउंट। वो बारह का तो है। बिल्कुल, बिल्कुल। और फाइनली भाई हम अपने गांव पहुंच चुके हैं। खोड़, ये है भाई मेरा गांव। Welcome to मेरे गांव खोड़ में। तो देखो भाई, बारिश की वजह तै न्यू कहते हैं दिल्ली में, दिल्ली में घोच माचा रहा है, दिल्ली की बात नहीं है, मीह की वजह तै सारे गामां में पाणी भर जाए। और देखो सारे सोए पड़े थे, कोई क्यूकर पड़े थे, दुखी हो रहे थे, और इब सारयां में खुशी आ गई कि मामा हर का घर आ गया और फाइनली हम पहुंच गए अपने घर। सेलिब्रिटी हो। बे हट ना आगे से तू। अब दीदी इतना लंबा मत दिखा, चल जल्दी जल्दी। दिखता है था। नमस्ते, नमस्ते, नमस्ते बेटे, कैसे हो? ना बेटा, के और उसे तेरे बड़ा तम टीवी में आओ मामा। हैं? टीवी में आओ। टीवी में आ जाओगे। आस्था चैनल में आओगा। हाँ। अरे बात करो, कितना करे? अरे, कितना खा ले, खा लो। खा ले। अरे, ये हो। खा ले। इसके साथ बढ़िया लगेगा आपकी रोटी, खा ले। इसके बाद इस पे पेप्सी के साथ बढ़िया लगेगी। खा ले। मैं बोल रहा कि सिस्टम है। ये होता फादर। ये दो दो लग रहे हैं एक के। दो की होती है। अभी मैंने बताया था कि ये मेरी बड़ी बहन है और ये बड़ा भाई है और ये बड़ी भाभी है। छोटे भाई भाभी के मैंने पहले राखी बांधी थी। हम तीन बहन हैं, दो भाई हैं और दो भाभी हैं। ये बड़े भाई के राखी बांधी है बड़ी बहन ने। बड़ी बहन के बाद आएगा छोटी बहन का नंबर और बड़ी बहन अभी भाई के राखी बांध रही है। बड़ा भाई आराम से बैठ के राखी बंधवा रहा है। और ये मुझे पैसे मिल चुके। ये बन गया है। निकाल के दिखा दे। ये पूरा। ये कोट पैंट, ये कोट पैंट दिए हैं, कोट पैंट, कोट पैंट दोस्तों। नेक पर, नेक ऊपर नीचे हो जा तो। अच्छे, एकदम सीमा के पैर को सुतरो लाग गए। नानी बोली, "मेरी इतनी बच्चा कंपनी है।" अरे बोली, "मेरी तो इतनी बच्चा कंपनी है।" इसी बाट दिखा दी, किसी लगन के तीळ कैसी आके न दी। 9 बजे आया करो, जागो। आए सरिता, लगन की तीळ होया करे, इसी बाट दिखा दी। उतार लो बात। वो क्या बैठ गई? तू गाड़ी मत बोल। ये एकलो आ गया, जोड़ा तो आया करे भाई पहली बार। बड़ी बात है। इब थम कर दियो काम को। हमने बिना काम को कर दियो, थम काम को कर दियो। अब तेरा भाई तो कितनी दूर दूर कान के दर पर खर्च करके गया, प्यार नहीं करके गया ना। हाँ, तो हम भी अपना भाई को पर प्यार करेंगे। राजा की छोरी तो गई है, तो राजा की छोरी, लेफ्टिनेंट का। क्या, क्या? लेफ्टिनेंट का। गंदगी क्या? देखो, चांदी की पूंछी। हाँ। और जमींदार लोग। जमींदार लोग। बंदगी थारी।